अच्छा। ठीक है भाई। के बात, कई दिनां में दिख्या। बाहर जा रहा था भाई। बाहर कड़ै जा रहा था? ससुराल में जा रहा था भाई। ससुराल में कोई एक दिन बंद होगा, तो 5-6 दिन में दिख्या। अब 5-6 दिन में ब्याह में जा रहा था भाई। अच्छा। ब्याह भी तो नहीं हुआ है। ब्याह तो उनका उसका हुआ है, जो सा मान ले जावा और मने बेग जाकर ना जे। अच्छा। मेरा तो भाई उठा काम दूसरा नहीं, मेरी तो जिम्मेदारी है। अच्छा। सारी जिम्मेदारी तेरे ही हाथ में? सारी जिम्मेदारी मेरे हाथ में। गाड़ी तै लेके घोड़े लग की, लुहाई लग की, सफाई लग की, सारी जिम्मेदारी मेरी थी। है भाई, अच्छा। मेरे भी नहीं उठा, पत्ता भी नहीं हिलता। ये तो फुप्पा था, नहीं उठाया। फुप्पा लागू मैं छोरे का। अच्छा। दोस्त का ब्याह था। अच्छा, अच्छा। उसमें गया था। बढ़िया निपट गया? हाँ, ब्याह बढ़िया निपट गया। सेवा बाड़ी, ससुरालिया? सेवा बाड़ी की क्या कमी? सेवा बाड़ी की कोई कमी कोनी है। सारा कुछ अपने हाथ में। पूरा चल प्रोग्राम। पूरा प्रोग्राम चल गया, पूरा खाना पीना पूरा वो चल गया। अगले ने बढ़िया रिश्तेदार मिल गए, बढ़िया दहेज मिल गया, अच्छी भाई बहू मिल गई। अब दिक्कत नहीं किसी बात की। मन्ना मिला कुछ? मन्ना भी मिला, और मन्ना नहीं मिला तो और क्यों नहीं मिला? मिला, पीछे तो जूत मिले ना। मन्ना जूत नहीं मिले भाई, मन्ना एक तो मिली गुमठी, हैं? अच्छा। एक तो मिली गुमठी, और भाई 3100 रुपये मिले मन्ना बाग पकड़ाई, हैं? और 1100 लिए मन्ना सेहरे का हाथ लुआई। आई बात समझ में? खाना पीना पूरा चल गया? खाना पीना पूरा चल गया। तो यार न्यू कह दिया भाई, मेरे भी ना उठा दी, पत्ता लग नहीं होता, सारा कुछ मेरे हाथ में था। फुप्पा, फुप्पा ही उठो। फुप्पा, फुप्पा, जीजा, जीजा, फुप्पा, फुप्पा। चौधर थी तेरी पूरी? चौधर थी मेरी पूरी। आण लग गए, मैं 2 दिन नहीं आण दिया। चालण लग गए, कदी तो कदी कोई सी साली, जीजा मेरे हाथ की रोटी खा ले, तने मेरी सूं लाग है। कदी भाई कोई सी कह दे, मैं रहना पड़ा, साले को नाराज कर जांदी। कम से कम उतने करा दो, मैं तो नहीं कराई जांदी भाई। नहीं, अभी तो 6-7 दिन पहले तो सच्चे। 6-7 दिन पहले तो न्यू गया था नहीं मैं, काम था मेरा, जिम्मेदारी थी मेरे कंधे पे, सारा काम मन्ना करना था उठा। अरे ये खिलांडी खिलुंडी भी लिया था जाके। खिलांडी तो मन्ने उठा, उन पापा ने कह दिया था, फोन पे मंगा दी थी। अरे ना तो लिया था अगले दिन, हमने देखा नहीं था। और फिर और काम की जिम्मेदारी थी भाई, जाते मेरे 6-7 दिन लग गए। ये तुम तो जाओ, गाड़ी में टाइम के टाइम जाओ, अगले का जाकर शाम में वापसी आ जाओ। सही निमट गया, बढ़िया। हाँ, बढ़िया, बढ़िया निमट गया था, सारा निमट गया था भाई। देना लेना तो नहीं रहा किसी का। ना देना लेना किसी का नहीं रहा, कुछ नहीं। सारा निमेट दिया। सारा निमेट का आए थे भाई। ब्याह पीछे लग गया पता देने लेने का तो। भाई, तो लुगाई लग निमेट दिए तो रिश्तो बत्ती के होगा, ब्याह पीछे देना लेना तो कोई उम्र वो तो महीने 10 दिन बाद भी पता लग जाए उसका राह होगा। वो तो महीने 10 दिन पाछे तो नुआ छोट होने लग गया, कहने लग गया, "सुहानी के ब्याह, वो मन्ना राम, राम राम जी। राम राम। राम राम। दुर्मठ, दुर्मठ कौन है भाई? मैं हूँ भाई। ये बैठा भाई। मैं हूँ दुर्मठ। पीसे लेना है दुर्मठ भाई ने। पीसे क्या के भाई? 15,000 रुपये देना है। क्या के, कौन है तू? कड़े तो आया? 15,000 रुपये देने हैं मेरे। एक पीछे शादी हुई थी, शादी में जा रहे थे आप। कड़े? ससुराल में जा रहे होंगे आप शादी में। यूपी में? हाँ, जा रहे थे भाई। तो फिर उठा 15,000 रुपये कहा होना भाई, उस पता ले लियो। फूफा लागते हो तुम? हाँ, मैं फूफा लागू। तो 15,000 रुपये क्या होना भाई, उस पता ले लियो। मैंने क्या की बात की भाई, मैंने 15,000 रुपये तक के कराया। वो इस तरह थी भाई, मेरा काम है फोटोग्राफर का। अच्छा। तो मैंने वहाँ पे लड़का भेज रखा था। अच्छा। तो जो लड़का था, वो फोटो खींच रहा था। हाँ, खींचा तो मैं देखा था, हमने लिया। तो उस फोटो में के था, जड़ भी मेन मेन फोटो थी सारी, जो आहो। लड़के की, लड़की की, आहो। जितनी भी उनकी जो फैमिली थी, उनकी जो जगह जगह पे मेन फोटो थी। उन फोटो में आपका खूबसूरत चेहरा दिख रहा था। यानी कि ज्यादा भाग मेरा था। ज्यादा भाग आपका था। भाई, भाग तो मेरा होना जरूरी था। बाग पकड़ाई में मेरा भाग था पहला। एक बात, सेहरा चोटी हुई, जदू ना बुलाया, मेरा भाग था। रही बात, जदू का मैंने मैं फूफा लागू, तुम तो आशीर्वाद दिया। वो तो मैंने कहा था, मैं सारे निमेट का आया। सुन तो ले, निमेट का तो है, फिर मतलब निमेट के खड़ा आया, मैं कहूँ था टोक कदे आज पीछे था फिर। फिर मन्ने इसका ठेका ठहर गया। और किसका ठेका है? ये फोटो तेरे अगले का नहीं है। मन्ने तो नहीं करया, यो करया तो मैं कहना भाई, तो मन्ने तो नहीं करया। भाई, यो इस तरह है। हाँ। मैं उधर पीसे लेने गया। अच्छा। मेरे फोटो जो उसके पीसे थे एल्बम के 15,000 के। उन्होंने एल्बम देखी। एल्बम में जगह जगह मतलब कि आप वो मैं दिख दिख रहे थे। तो जो दूल्हा था, वो मेरे को बोले, भाई, जो हमारी फोटो थी दुल्हन की, अच्छा, उसकी घरवाली की, उसकी फोटो थी, जो पर्सनल थी उनकी। हाँ। उस फोटो के पीछे आप खड़े थे। बीच में खड़े। हाँ। तो वे बोले, भाई, यो कौन खड़ा? मेरे तै बोले। मैं बोला, भाई, कि मन्नै थोड़ी बेरा कौन खड़ा। ये तो तुम मैंने बताओ, हाँ, कौन है? आप ही बताओ कौन खड़ा। वे बोले, भाई, यो इतना मतलब कि बेशरम है। बेशरम, काले मुंह वाला आदमी, काला बोले इसका, काला मुंह इसका, काला बोले। बोले, हाँ। वो सारी फोटो। फिर भाई यो जगह जगह खड़े, इसने हमारी एल्बम खराब कर दी। खूंटा से काट रखे ना सारी फोटो में। तो फिर वे बोले, भाई, सारी फोटोआ में मतलब कि यो जो आदमी है, तो यो आदमी मतलब कि बिना मतलब के जगह जगह इतना बसूरा, मतलब कि वे आदमी घणा भूंडा भूंडा बोल रहे थे। हाँ, यानी कि मेरी बेइज्जती करी। देखो, मन्ने तो के बेरा बेइज्जती करे, मन्ने तो बेरा ही नहीं भी आप कौन हो, किस तरह, किस तरह नहीं है। मार लगा फूल गेरे तेरे ऊपर, मारना के बेरा बेइज्जती करी। बोले भाई, ये फोटो खिंचवाने का स्वादी आदमी है। इन्ना जगह जगह मतलब फोटो खिंचवाना फिर जा। और इसका जगह जगह इसकी फोटो खींचने का मतलब, म्हारे तै बोले, भाई, इसकी फोटो हमने यो हटाया क्यों नहीं? हम बोले, भाई, हम किस तरह हटावेंगे, हमारा काम तो फोटो खींचने का। ठीक, आपकी बात सही है। तो वे बोले, तो फिर बोले, भाई, हम पैसे दे दो। तो वे बोले कि भाई, यूं ही देगा। उस पै तै ले लो जो तन्ना वो काला आदमी पीछे खड़ा कर रखा था। ठीक। तो इस करके मैं उसका नाम पता लिया मैंने आपका, अच्छा, फिर एड्रेस गांव गुम का एड्रेस लेकर फिर मैं आपके पास आया। मेरे 15,000 रुपये हैं, उन्होंने जो फोटोग्राफर थी वो सारी सारी, वो उन्होंने ली कोनी, वो जो एल्बम है वो आप ले लो और मेरे तो 15,000 रुपये दे दो। चलो ठीक है भाई, तेरी बात सुनो, तेरी बात सही है। चलो मेरी बात सुनो, मेरे फोटो तो अपना आप को ज्यादा आने दे, कदी तो मेरी सासू का है, अब मेरे द्वारा फोटो उतराओ भाई, इस समाज ने बताओ भाई, सारा मैंने तो बताना। अगर मेरे इतनी बात बता रहे थे, मारता मेरी न्यू मान सम्मान है, अठे न्यू मान सम्मान फिर है। मेरा मान सम्मान तो है, मैंने तो अपने में मान इसका सम्मान। मान सम्मान क्या है? तेरी तो बेइज्जती हो रही है। गधे का मान सम्मान है। बेइज्जती है तेरी तो। नहीं, इसका मान सम्मान। जो हाँ। माता जी बात सुना रहे थे, वो देखो, जो भी थे, जिन जो मन्ने मिले नहीं, जो भी थे उठाए। मैं तो कह रहे थे, भैया, हम उसका जिम्मेदारी खातर पीसे दिए थे, मैं पीसे भी लेकर बैठ गया आधे। पीसे मेरे तक कुछ नहीं दिए थे, वो बोले, हमारा पेमेंट आवेगा और हम पेमेंट पीछे दे देंगे, पीसे अपने घर पर ले गया था मैं। है कि मेरी बात समझ में? रही मेरी बात सुन भाई, इन्हें पूछ रहे, सारा ये समाज बैठा, फोटो किसकी उतरेगी? फुप्पे की फोटो। मैं भी कह रहे थे भाई, हलवाई आले के पीसे उन्हें दे दिए, और यो हलवाई आले के पीसे भी तो दे दिए। झूठा आदमी है तो। ये हलवाई आले के मीडिया गोलगप्पे के रह गए, तो फिर दे दे, तो हाथ में आके दे दूंगा भाई उसके। गोलगप्पे वाले के रह गए थे। लुआई के तो सारे मिट गए थे। पर के मैं झूठी बोली थी, मेरा हाथ लाग रहा ऊपर से। जाकट भी दुआई है, मेरी बस है, चल दी तो चोरी करके बैठा। जाकट तो ना अपने दिल से उस मत उनका तो तूने क्या मतलब गुंठी दे रखी, तो कौन सी गुंठी दिखाई, ये कड़े सी तेरी गुंठी? गुंठी कर देती और मैं हाँ। अच्छा, जो उनकी दुल्हन थी, उन्हें वो फोटो देखी, मतलब कि ये भाई साहब जना उड़ै खड़े थे। उन्हें जद वा फोटो देखी, वा गसी खा के गिर गई। क्यों मैं गसी खा के क्यों गिर गई? मैं इतना बदसूरत हूँ मैं? और? भाई, मैं बोले, मतलब कि भाई, इस आदमी, यो आदमी उरे के कर रहा, उसने अपनी फोटो देखी, नवी नवी फोटो तो उसकी, तो उसने देखी भाई, इस आदमी की वजह तै वा तो गसी खा गिर गई, उनका घर में पंचायत हो रही, इस आदमी की वजह तै उनके घर में पंचायत हो रही। भाई, मेरी बात सुन, मेरी फोटो वो जैक्सन उठ रहा, मेरा वो फोटो वो जैक्सन उठ रहा, मैं उनका फूफा लागू, उनका जीजा लागू, उनका जमाई भी लागू, फोटो तो मेरी आओगी और तेरी आओगी। अरे पीसे दे दे फिर 15,000। भाई मेरी सुन ले बात, 15,000। मेरे पास 1 रुपये का ब्योंत, साइड में ले भाई। भाई साहब, पता बात हेलो। साली रोक रोक के, दो दो बार रोक के दी, वो रोटी देवे थी। मेरे पास 15,000 का ब्योंत। पड़ेंगे। मैं हूँ मजबूर। मैं क्यों फोटो तो दे? मेरे घर 15,000 दे। ओ भाई, मेरी सुन लो बात, मेरे घर अपनी जच्चा, अरे यू खड़ा मेरा बच्चा, मेरे पे नहीं अगला खर्चा। अरे यो तो अच्छा, वे कह रहे थे, भाई, यो उठा चप्पला में गया। तो वे बोले, हमने जूते भी उसका, मतलब कि हमने पराए, ठीक है। और जिस दिन तो यो चप्पला मिल गया, मैं स्लीपर मंगाया था। तो अच्छा, जिस दिन तो यो उठा गया, उनके घर में तनाव बढ़ गया था। मतलब कि इसने कुछ ऐसे ऐसे काम करे, उनके घर में मतलब कि बहसा बहसी होनी स्टार्ट हो गई थी। तो और जो ब्याह शादी जो भी उनका तनाव में होया, सारा सिस्टम चौधर थी इस पे। मैं न्यू कह रहे भाई किसी के पीसे देकर बोल दे। इमे भी उरा 2-4 दिन में आने वाले हो रहे हैं। मैंने न्यू सोचा, मैं उनके आने तै पहला मैं तो मार मेरे अपने पीसे, मतलब मैं ले लूं, मेरे दिहाड़ीदार आदमी हूँ, 15,000 भाई, न्यू कर तो। मेरे 15,000 रुपये दवा दो, ठीक है ना? मेरी बात सुन, तो मेरे फोटो काट दे, उनकी एल्बम दे दे। ना, नहीं, फोटो में, लेने की तरह पड़ गया यार, ये मक्खी समझा। हाँ, नहीं, अरे वो एल्बम लेंदी कोनी, तेरी फोटो आ सारी, अरे। ब्याह उनका, नानी कसम करे तो तक हटन करा। गुंडा आदमी की फोटो खराब तो नहीं पड़ना पड़ेगा, ये तो तुमने देने पड़ेंगे। नानी कसम करे दो तक इस तरह मारा यार। भाई, तीन दुख है। मार के बड़ाई मारे तो मेरी मैं बोले, बामण ता पत्रा दुखवाया, मैं बोले, बामण ता पत्रा दुखवाया, मैं बोले, कोई थारी शादी में के साथ में रहता, जो मतलब कि अनसैन आदमी था, जिसकी वजह से मतलब ये सारे क्रियाकलाप होया। उनके तो घर में मतलब कि रैड हो रही, मैं पीसे लेने गया, मेरे ऊपर लाठी लेके आए। मेरे लाठी लेके क्यों आए? सारी फोटो में इसका मतलब कि वो था, इसका वो फोटो दिख रही थी। तो मैं तो उड़ता मतलब कि किसी ने बड़ी मुश्किल ता पता पुता लेगा, मैं तो मतलब बच का बैठ उड़ता। भाई मेरी बात सुन, मेरी बात सुन, ये तो तुम दे रहा, देना हुआ करता और कट्ठा बतावा सूत। आएगी बात समझ में? तो झूठा आदमी जोड़ा तो चोर। मैं नहीं झूठा तो मैं भी, मैं तो उनके लो कर ली बात, इसके लिए बैठ दे। मैं नहीं बैठ कितना। और घर में पड़ी जच्चा, साइड में बैठा बच्चा, इसका की लाऊंगा, किसका नहीं बैठूंगा? मैं रास्ते में आ रहा था, मैंने पूछा किसी का, भाई, अरे भाई। दुर्मट का घर कौन सा? मैं बोले, भाई, दुर्मट कौन सा दुर्मट? बोले, दुर्मट। मैं बोला, दुर्मट भाई, इसकी शादी थी नवी नवी। वो बोले, कौन सा? कल परसों जिसके घर में मतलब कि एसी आया था, भी एसी लेकर आया था वो। मैं बोला, एसी आया था, तो जोन से पीसे फिर मैं मांग के तो लिया, मैं मांग के तो ले, एसी अगला ने दिया। मैं बोले, भाई, भी ससुराल मत आया, जोन से पीसे पीछे था, वो मतलब लेकर आया, किसी के देकर नहीं आया, मैंने यहाँ लागू उनके भाई, एसी लेकर आया। इब बारी पंचायत में मेरी बेइज्जती तो करा ये ना। तो भाई सारे लुहाई वाले पीसे, सारा खान वाले पीसे में धक्का मार के इस ब्याह एसी लाया है, मैंने भी लाया, एसी लाया। भाई, ये अपनी खुशी में कोई कुछ दो, मैंने कहा, महंगी किसी बात नहीं दिया तो कुछ नहीं, खुशी में तो दिया, तो तब तक कोई किन्ना दिया खुशी में? तो अपने होठ पीसे ले आया, चुरा के उनमें लिया, हमसे लिया ना। ये जो वेटर तो ना बोतल दी थी, वह जो बोतल थी, आपने वेटर तक दी, वह भी होती। वह पी गया। वेटर तक मैंने कहा था, भाई, ये बोतल यार, इज्जत ही में उठाई, वेटर वाली बोतल वेटर तक मैंने नु कहा था, भाई, ये बोतल है, इसमें तो है, मना ले पे, मैं भी मार लूँ तो मार लिए। वेटर बोले कि तो मैं कल्ला घर लेके जाऊंगा। घर किस तरह लेके जाओगे भाई? हैं? उस मैंने ठेक, मैंने पेग मार लिए, ये गलती कर दी। तो तन्ने कहा था, मैंने न्यारी शराब मिले करती, न्यारे मरा मेज पर लाए करते। वो तो मिले थी, मंडल दिन की बात है, तो वो तो पहले मिले थी, मैंने पहले कर वो तो धक्का मार के लेके चोर होते तो। नहीं। अच्छा, वे नु कह रहे थे, ओड़ा जरा छोरा ब्याह जा रहा था, ओठा मलाई मिली थी। तो ओठा पियो, झूठ झाट बोल के 10-15 मलाई लेकर आए। बस। मलाई क्यों लेकर जाऊं? गंदा आदमी है बता। क्यों? गंदा क्या मैं? गंदा तो डाका मारे, चोर है तो काम मत कर, दूंगा मारा। मक्खी जाती। अरे तो की डर है, तने साई दी थी, दबा नहीं ना। नहीं, सुन तो अरे, ले। ये तो फ्रॉड ही आदमी है भाई। मेरी बात सुनो। सुनो। ओड़ा मलाई ले ली मैंने 10-15। हाँ, सही करया। एक तो ली थी बाजे बजाने वाले की। हाँ, हाँ। और पांच मलाई ली थी गाड़ी वाले की। हाँ, हाँ। ये मेरे बाजे बजाने वाले, वो हाँ? नाच कैसे कर रहा था? हाँ? नुका। अरे भाई, सुनो। बाजे वाले चल लगे, बात सुनो एक बार मेरी। यो है फ्रॉड यार। मेरे पीसे दे दो, ठीक है। पीसे इंतजाम कर। मतलब मेरा नहीं, यो के, भाई, जैसा भी ना तो मैंने तेरे की मेरे पीसे दुआ दो, क्योंकि उन्हें एल्बम लेने तो साफ मना कर दिया। मेरी बात सुन। उनका ब्याह खराब कर दिया इसने। तन मन्ना अच्छा कुछ कर दियो, ना तो मन तेरे ते दी थी साई। वह छोरी रोण लायक जो सी नवी नवी आई। उसका एल्बम खराब कर दिया। रोवे की तो एक बूढ़ी से लाड़ा मिल गया उसने एक। छोरी तो रोवे की नहीं। अगर बाबू हो कहाँ? गाम, ये राम बोलिए। बाहर जावा नहीं, ये छोरी रोवे क्या था? अगर बेटे कोई बात नहीं, नहीं रोवे करे। अगला बता दे फिर भी रोवे के। अरे बाहर लेके का जो मान ले, बस, बस, बस। किसी को काम करा हुआ है, घर का रोएगी और क्यों हंसेगी? वही काम हो, छोरी तो काम करने के मारे रो रही है। बात सुन के है, फोटोग्राफर। वो छोरी नु कह रही थी, मेरा सपना था सारा का सारा खराब कर दिया। वो एल्बम ले आके इसके बाद और उसका दो रे पड़ा, फिर उठा, दो रे पड़ा। अरे इसकी वजह था सारा सपना। इसकी वजह था सारा का सारा उसका सपना। तेरे पीसे तो आऊंगा भाई, इस पता। मेरे पीसे तो आऊंगा भाई, मेरा कसूर है, मैंने उसका 5000 रुपया दिहाड़ी दी है, जो मैंने छोरा भेज दिया। अच्छा, छोरा भेज दिया। अरे भाई, फोटोग्राफर, यो तो ई पढ़ाई मैं देता हूँ ना। इसकी पहला सुनी थी, इसकी बहू का चाचा है, वो आया था, वो यो पहले एक ब्याह में गया था, साल पहले, बहुत ब्याह था। ये उत्तर पटे हुए जूते पहन के दिखे। और जाएगा उठा, ये न्यू बैठ गया, अरे वो जूते ऊपर लगा नहीं कर दिए, न्यू पैर, वो पट्टे हुए जूते दिखा उन्हें इसके बहू के चाचे ने। वो बोला, "अरे ठीक है लौड़े।" न्यू कह रहा, "साहब रे," न्यू कह, "जूते नीचे कर ले, तेरा जूते दुआ दे।" सेवा तो इसकी बढ़िया हुई करती, बताया था, मरता है। और नहीं करता, काम कर दिया, कमा लिया। जूते तो मैं बिगाड़ रिश्ता दुआ है। जूता, दुआ है, जूते जाकर दुआ जूता के करा भाई, जानना ना काली जैकेट भी ली है इसने उठा। हाँ, ली है। और जाकट तो उठे के शाम की ली भी। पूरा दूसरी चाल, उठा दूसरी चाल मेरा। काला कोट क्यों लिया? यो वकील थोड़ी है। हैं? यो तो लुटेरा। काला कोट भी नहीं है, तो सारे वकील थोड़ी है। उन अगला न्यू कहा, तेरा काला कोट बढ़िया लगा है। उन्हें दो दिया, मैंने पहर लिया, के बात होगी? जिस दिन ऐसी लेकर आते नहीं, माने तुझे दिखे, चोर हमारा भाई, चोरी कर लिया। मेरे पीसे दवा दियो भाई, मैं दरखास्त दूंगा। भाई, चार मन से डर तो बक जा। हाँ? मेरे पीसे दवा दियो, मैं दरखास्त दूंगा। अगली बार आऊंगा, पांच सात बंदे लेकर आऊंगा। तो मैंने तो इसने दुर्घटना में सीधा करवा दूंगा। ठीक है, और मैं कदी उन सोच रहा हूँ, मैं गुंडा आदमी भाई, तो सारे मैं इलाज करवा तो सारे मक्खी सोचिए। इसके बाद में पंचायत ठीक है भाई जी। ठीक है भाई। ठीक है। हाँ, ओ माता पीसे दे दियो, मैं दोबारा आऊंगा, माणस लेकर आऊंगा मैं। हाँ, ठीक। मैं आसपास के गुआंढ के आदमी जोड़ूंगा मैं, मेरे पीसे दवा दिए। हाँ, मेरा बुढ़ा आदमी मेरा ब्याह में कर दिया, उनका नाश कर दिया सारा सारा। इतना बुढ़ा आदमी के मतलब उसकी एल्बम खराब कर दी छोरी की। तो साई दी थी मैंने, अब तो बता था मैंने। ठीक है, मेरे पीसे दे दे, मैंने लगा तो नाश कर दिया, मैं पीसे कोन छोड़ता, पहली बार। तो दूल्हा वाली गाड़ी में बैठे था, लगा नहीं। ठीक है। मैं पूछा था, दूल्हा वाली गाड़ी में बैठा था तो। नहीं, मेरे पीसे लेण आऊंगा मैं दोबारा। ठीक है। हाँ, कर ले जा भाई, तो कर ले जा। यो कौन फिर करना? पूरा कौन कुछ भी है। ये पैर